जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सबके अपन यूट्यूब चैनल खुशी देवांगन में। संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे मन ला खूब सारा प्यार हे संगवारी हो। संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा करत हूँ आप सब स्वस्थ हो, मस्त हो। अरे देख सकत हो हमर तिजहारिन मन ला, सब झन ला, महू हर तिजहारिन, है ना। छोटे नोनी हे, दो झन बुआ हे, अउ मोर पाखी बेटा भी हे, ओकर पहला तीजा हरे संगवारी हो, मोर पाखी के, है ना। तो संगवारी हो, आज हमर मन के दिन हे तीजा उपवास के, आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहू। हमन आज एकदम घूमे घूमे जाने वाला हन, सगा बैठे जाने वाला हन, भगवान के दर्शन करे जाने वाला हन, खेत खार जाने वाला हन, है ना। भाई के घर ला देखना भी हे पूरा घूम घूम के, साल भर में आथन तो आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो। आज की वीडियो बहुत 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 मजा आने वाला है, है ना। तो संगवारी हो, चलो चलथन, आज वीडियो में कंटिन्यू बने रहो, वीडियो पूरा देखू, वीडियो अच्छा लगी लाइक करू, कमेंट करू, शेयर भी करू। और जे मन हा मोर वीडियो में पहली बार हो, मन हा मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहो संगवारी हो, है ना। ते देख सकथो मोर मेहंदी ला, है ना, मेहंदी दिखाना नहीं, एकर मेहंदी अच्छा कलर आए संगवारी हो। ये पार नहीं, ये पार नहीं है, ये पार, ये पार है, है ना। तो चलो चलथन आगे वीडियो में। ए भाई के घर ये। तो संगवारी हो, हमर तीजा के उपवास वाले दिन हरे आज, है ना। आप मन कल की वीडियो में देखे हो कि हमन करू भात खाए के बाद दीदी तिजहारिन मन के खेल कूद देखे रात को, और अब हो चुके हे सवेरे के टाइम और आज से उपवास चालू हो चुके हे। तो देख सकथो संगवारी हो, उपवास के दिन का होथे, सब बुआ मन ह हमर घर सवेरे सवेरे बहुत सारा बुआ मन ह, चार पांच झन मन ह बैठे बर आए हुए हे, देख सकथो। और हमर पाखी ला देख सकथो, अपन नानी के साथ में बगल में बैठ के खेलत हे, है ना। और देख सकथो सब बुआ मन ह, यही पारा पड़ोस के मन सब आज के दिन सकलाए रथे ना, तो एक एक करके सबके घर बैठे ला जाथे। तो हमरो घर भी अभी बैठे ला आए हुए हे, देख सकथो। और जो पाखी के मौसी हे छाया, देख सकथो, तो ओ ह संगवारी हो फुलेरा बनात हे। ए तरफ माँ ह अपन पैर में माहुर लगात हे और मैं भी ह अभी अपन पैर में आलता लगा चुकी हूँ, देख सकथो माँ ह अभी लगात हे, है ना। और एती दीदी मन ह देख सकथो, बुआ मन ह दादा के साथ में अपन पुराना बीते बात ला बातचीत करत जात हे संगवारी हो। नोनी ला देख सकथो फुलेरा बनाए के तैयारी करत हे ना। और ओकर बाद संगवारी हो पूजा पाठ में हमन ला जाना हे, तो पाखी ला भर पेट खाना खिला दे रथों करके मैं ह डब्बा ला खोलत हों, लेकिन उपवास के मारे मोरो ताकत नहीं लगत हे संगवारी हो, डब्बा नहीं खुलत हे, देखे हो आप मन, है ना, देख सकथो। और ओकर बाद संगवारी हो ये तरफ देख सकथो, पहली जो दीदी मन आए रहिस हे चार पांच झन, ओमन जा चुके हे और अभी फिर से नवा अउ दो चार झन बुआ मन ह अउ आए हुए हे बैठे बर संगवारी हो। काबर कि आज के दिन आप मन ला पता ही हे, बस सबके घर जाना हे, मिल मिल के आना हे। तीजा में ही तो सब एक दूसरा अपन संगवारी मन से मुलाकात होथे बुआ मन के, है ना। और हमरो एज के जो लड़की रथे, जेकर नवा नवा शादी होए, वहू मन ही तीजा में ही सबसे मुलाकात कर पाथे संगवारी हो। ओकर वजह से सबसे मिले जुले बर आज के दिन बैठे बर जाथे, काबर के उपवास रथे ना, तो अभी दिन भर करना का हे, तो सबसे मुलाकात हो जाए, ऐसे करके देख सकथो सब झन बुआ मन ह एक एक करके सब बैठे बर आवत जात हे। एती बैठे हुए देख सकथो माँ, पापा, दादा, है ना, बुआ मन भी बैठे हुए हे। और ओकर बाद संगवारी हो, सबो झन के जाए के बाद में सब सगा सोदर मन ह अपन अपन घर चल दिसे। तब हमो मन तैयार पूरा हो चुके हन, अब जावत हन हमन संगवारी हो पूजा करे के लिए। संगवारी हो, हमन अभी जावत हन पूजा करे के लिए शिव मंदिर, कहाँ के? तरिया के ना, तरिया पार के। और मैं यहाँ के तालाब ला पहली बार देखने वाला हूँ। ये गली में ही मैं पहली बार आत हूँ बहिनी, एक बार भी नहीं आ रहे होता है। देख सकते हो मन, बुआ मन हे, माँ हे और नोनी हे, सब झन जात हे। तो देख सकते हो, ये हरा वाली हरे माँ, ये हरे छोटे बुआ और ये हरे बड़े बुआ, है ना। और पीछे तरफ सर ढाके वो अभी हमर नवा नोनी हरे, नवा बहू नो हरे, हमर घर के बेटी हरे वह। तो एकदम एकदम मस्त लक्ष्मी जैसे एकदम तैयार होए वो नोनी ह। तो संगवारी हो, देख सकथो हमन ह पूजा के थाली के साथ में सबो झन बुआ, माँ और नोनी और मैं, हमन सबो झन आ चुके हन। देख सकथो जो तालाब के किनारे जो महादेव के मंदिर हे, वहाँ हमन आए हुए हन। देख सकथो मंदिर ला। तो संगवारी हो, मंदिर ह तो बहुत छोटे से हे, है ना, जेमे हमन ह चार झन पांच झन एके संगरा, मतलब एक साथ पूजा करना थोड़ा से डट्टी डट्टा हो जाही, ऐसे टाइप के छोटे हे संगवारी हो। तो हमन ह देख सकथो, अभी तो नोनी ह पहली पूजा के स्टार्ट कर चुके हे, देख सकथो, काबर कि नोनी अपन हाथ से फुलेरा बनाए रहिसे, ओकर वजह से वही चालू करिसे, ताकि ओह भगवान ला सजा सके फूल से करके संगवारी हो, देख सकथो। और संगवारी हो, ये हमर छोटे बहिनी हरे, जेकर पहला तीजा हरे ना, यही साल एकर शादी होए हे संगवारी हो, और पहला तीजा भी एकर हरे और एकर उपवास भी यही साल से चालू होगे। तो एकर पहला उपवास अउ तीजा दोनों एक साथ ही चालू हे संगवारी हो, देख सकथो। तो हमर छोटे बहिनी पूजा करत हे, देख सकथो अपन संगवारी हो। ओकर बाद में अब होगे मोर पारी। तो संगवारी हो, हमन सब एक एक करके लाइन से पूजा पाठ करत रहे हन। और ए साल संगवारी हो, मोर तीजा ला तो होगे हे 3 साल, यही तीसरइया साल हरे, लेकिन मैं ह यही साल पहला उपवास रखे हूँ संगवारी हो, देख सकथो। और अब संगवारी हो, मोर बाद में करत हे माँ ह पूजा पाठ, है ना। तो संगवारी हो, तालाब के किनारे में मंदिर बने हुए हे, तो एक एक करके पानी लाए में भी कोई दिक्कत नहीं जाए। सब देख सकथो अपन मर्जी से, मतलब पानी वगैरह चढ़ात हे। और माँ ह फूल पतरा भी लाए हुए हे, नोनी भी पारा ले सकेल के सब ला सकेले रहिसे बिचारी ह, मस्त, है ना। देख सकथो, तो हमन सबो झन मिल के पूजा पाठ करत हन संगवारी हो एक एक करके। तो माँ के बाद में अब ये हरे हमर छोटे वाले बुआ, है ना जी, अभी शंकर भगवान की मूर्ति में, ओकर शिवलिंग में पानी चढ़ात हे। और ओकर बाद संगवारी हो, ये हरे बड़े वाले बुआ। तो हमन ह संगवारी हो, सब झन एक एक करके पूजा पाठ करे के बाद में, पानी चढ़ाए के बाद में आरती करत हन, देख सकथो। तो वीडियो ला थोड़ा से फास्ट कर दे हूँ मैं ह, काबर के पूजा के वीडियो ह बहुत लंबा मत हो जाए, इसे करके देख सकथो संगवारी हो। तो हमन सबो पांचों झन ह एक साथ आरती करे के बाद में मैं और छोटे बहिनी दूध और दही जो लाए रहे ना, ओला हमन ह शिवलिंग में चढ़ात हन, काबर कि हमन दोनों झन के पहला उपवास हरे, इसे करके संगवारी हो माँ बोलिस हे कि तुमन दोनों झन ही चढ़ा लेव, है ना, इसे करके। तो हमन संगवारी हो देख सकथो, भगवान में जो दूध और दही रहिसे ओला चढ़ाए के बाद में बचे हुए जितना भी फल और पाना पतई जो भी रथे संगवारी हो, बेल के पत्ता रथे और सात ठो पान भी लाए रहिसे नोनी ह, तो ओला भी मैं ह चढ़ाए हूँ, है ना। और ओकर बाद संगवारी हो देख सकथो, हमन ह सबो झन पैसा लाए रहेन, ओला भी मैं भगवान में चढ़ा देव। और ओकर बाद संगवारी हो देख सकथो, मंदिर के जस्ट साइड में ही जस्ट बरगद के पेड़ रथे और पीपल के पेड़ रथे, तो ओला भी हमर भारत देश में आप मन ला पता ही है कि हर पेड़ में हमन ह भगवान ला मानथन अउ देवी देवता ला पूजथन संगवारी हो। तो देख सकथो, हमन ह माँ, मैं, बुआ मन ह अउ नोनी, हमन सबो झन मिलके पांचों झन यहाँ पे जो पेड़ हे, पीपल के पेड़ हरे हे संगवारी हो, तो ओकरो हमन ह पूजा करत हन, ताकि हमर तीजा में जो उपवास हन, ओ ह हमर मन के मनोकामना पूरी हो सके। इसे करके अपन श्रद्धा भाव से जेला हमन ह भगवान के रूप में देखथन, सब ला हमन मन अपन मनोकामना के लिए पूजा पाठ करत जात हन। ओकर बाद संगवारी हो देख सकथो, हमन ह अब निकलत हन अपन गांव भ्रमण के लिए। पूजा पाठ तो हो चुके हे और उपवास के दिन हरे, हमर घर ले बैठना बुठाना हो गया, अब हमन निकल गेन बैठे बर। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, हमन अभी जावत हन गणेश भगवान के जहाँ मूर्ति बनथे, वो सब ला देखे बर। पाखी, मैं, नोनी, माँ, दोनों झन बुआ मन ह अगवा गे संगवारी हो। हमन बाँचे हन तीनों झन, पीछे पीछे जात हन, है ना, अब्बड़ तो चल रहे। तो संगवारी हो देख सकथो, हमन ह सबो झन अपन घर के जितना भी तिजारिन हन, सबो झन हमन पाखी ला लेके निकल गे हन बैठे के लिए संगवारी हो, है ना। तो गांव में संगवारी हो हमन ला दूसरा पारा जाना रहिसे, ओकर वजह से हमन ह गाड़ी में आन, ताकि सबो झन उपास आबे, हाथ पैर मत थके करके। पापा बेचारा ह चलो गाड़ी में लेगहूँ करके ला दिसे। तो हमन अभी आ गे हन संगवारी हो, देख सकथो जहाँ पे गणेश भगवान के मूर्ति बनत हे और माता दुर्गा के मूर्ति बनत हे संगवारी हो। तो अभी तो गणेश विसर्जन भी हो चुकी हे, लेकिन ये वीडियो हरे तीजा के टाइम के संगवारी हो। तो फरहार के दिन गणेश भगवान के स्थापना करे जाथे, तो आज हे उपवास वाले दिन। तो आधा से ज़्यादा मूर्ति ह तो अपन अपन यथास्थल मतलब ले जा चुके हे सब पंडाल वाले मन ह, और थोड़ा बहुत जो भगवान के मूर्ति बचे हुए हे, जेकर तैयारी चलत हे, है ना, साज सजावट बोल सकथन, है ना, काबर के एमे संगवारी हो देख सकथो, नग वग लगाना हे और पेंट करना हे, सब मुकुट उकुट ला, पूरा शरीर के कलर लगाना हे। तो तैयारी जो मूर्ति में बचे रहिसे, वो सब के तैयारी भी चलत हे। और ये देख सकथो, ये हरे मोर बड़े भाई, तो यही ह देख सकथो संगवारी हो तैयार करत हे। और यहाँ पे तैयार करिया भी पूरा टीम हे, बहुत सारा भाई मन ह यहाँ पे, सब झन मिल के मूर्ति बनात हे, सब ला तैयार करत हे। ओकर बाद ले जाना भी हे सबो झन ला। देख सकथो सबो झन एक जगह सकलाए हुए हे और हमर पाखी ह घूम घूम के सबो तरफ ला देखत हे, कहाँ गे वैसे करके। और ओकर बाद संगवारी हो ये देख सकथो, ये हरे भगवान जो माता दुर्गा हे ना, तो दुर्गा माँ की मूर्ति अभी पूरा तैयार नहीं होए हे, काबर कि ओला अभी 1 महीना के टाइम रहिसे, है ना संगवारी हो, मतलब 15-20 दिन के तो टाइम रहिसे नवरात्रि के आए में। और ये देख सकथो, यहाँ पे भी रूम में छोटे-छोटे जो घर-घर में बैठाथे ना, वैसे वाले भगवान की मूर्ति बने हुए हैं गणेश भगवान के। तो संगवारी हो, गांव में ही जब मूर्ति के बनावट होथे तो चलो हमन देख के आथन करके, जहाँ मूर्ति बनथे वहाँ देखे बर आए हुए हन, है ना। काबर कि संगवारी हो देख सकथो, अभी तो भाई ह तैयार करत हे। और तो एक ठो संगवारी हो बहुत बड़े बप्पा के मूर्ति रहिसे, जेला हमन मेन देखे बर आए रहेन, लेकिन हमर मन के किस्मत खराब रहिस हे, बप्पा जी ला जस्ट ओला गुंडरदेही ले जा चुके रहिस हे, ओकर वजह से हमन देख नहीं पाएन, काबर कि वही ला ही देखे के नाम से हमन आए रहेन। बहुत बड़े ओहा गणेश भगवान के मूर्ति रहिस हे संगवारी हो, पर कोई बात नहीं, भगवान के मूर्ति तो सबो एक जैसे ही रथे, छोटे बड़े चाहे कुछ भी हो। ओकर बाद संगवारी हो हमन आ गे हन, ये देख सकथो बड़े पापा के घर है ना। तो संगवारी हो बड़े पापा मन हा अभी तो छत ढलाई के पारी आ चुके हे, तो घर ला बनत हे तेला देखे बर आए रहे हन। ओकर बाद देख सकथो यहाँ अब घर आए हन तो बड़े पापा के घर में बहुत सारा तिजहारिन मन भी मिल गे, देख सकथो। तो देख सकथो संगवारी हो कितना सारा बुआ मन हा ईच करा मिल गे, सब पाँव पलगी परत हे। ओकर बाद में संगवारी हो हमन हा देख सकथो घर घर ले बैठे के बाद में अब हमन जात हन खेत ला देखे बर। तो पापा बोलथे, "पाखी नोनी ला आगू में रखना, नतनी ला देखहूँ, तभे वो सामने ला देख देख के खुश हो जाही," इसे करके सामने में बैठा दे पाखी के नाना हा। और पाखी हा सहीच में अतु अती ला बड़ा घूम घूम के देखत हे, गाड़ी चलत हे त कहाँ जात हन, कहाँ जात हन, ऐसे करके। देख सकथो संगवारी हो, अब हमन जात हन खेत देखे बर, है ना। और पाखी बड़ा मजा लेथे, कहीं भी जाथे, घूमत फिरत रथे, बड़ा मजा आत रथे पाखी ला। देख सकथो बिल्कुल भी रोए नहीं, बिल्कुल भी भूख भी नहीं लगे ओला, देखई में इतना ज़्यादा मगन हो जाए रथे, है ना। देख सकथो तो हमन सबो झन मिल के अब जावत हन खेत खार देखे बर संगवारी हो हमर भाई के घर के। तो देख सकथो ये हरे एक प्लाट है ना, जहाँ पास आसपास में खेत दिखत हे और ये हवे तालाब के जस्ट साइड में, देख सकथो आप मन ह। तो एला देखे के बाद में हमन दूसरा वाले प्लाट में भी देखे बर हमन चल देन। तो संगवारी हो देख सकथो नोनी ह तो मोबाइल में अभी थोड़ा से लगे हुए हे और अब हमन ह पहुँच गेन दूसरा वाले प्लाट में देखे बर। तो यहाँ पास देख सकथो ये दे हमन आ चुके हन, ये सामने रोड के जस्ट सामने सामने में ही खेत मन ह लगे हुए हे ना, ओकर वजह से देखे में हमन ला ज़्यादा दिक्कत भी नहीं गिसे, ज़्यादा अंदर जाए के ज़रूरत भी नहीं पड़िसे, है ना। तो देख सकथो हमर पाखी ला भी संगवारी हो, माँ बोलिस हे कि खेत आहे तो नोनी के कदम ला छुआ दे धान से, अन्नपूर्णा माता ला पैर से छू ली करके, तो मैं हा पैर से छुआवत हूँ संगवारी हो। देख सकथो पाखी ला ओकर पैर से, ये दे देख सकथो आप मन ह, माँ भी खुश अउ हमू मन खुश, है ना। तो ये जो खेत हे संगवारी हो, यह गांव के प्रसिद्ध मंदिर जोगी मठ के जस्ट बगल में ही वाला प्लाट हरे संगवारी हो। तो एला मैं हा देखे बर आए हन हमन सबो झन मिल के। और आज की वीडियो हमर यहीं तक खत्म होथे संगवारी हो। आप मन ला आज की वीडियो कैसे लगिस हे, लाइक एवं सब्सक्राइब जरूर कर दे रहू। मिलथन आप मन से कल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।